ନମସ୍କାର, ଆପଣମାନଙ୍କୁ ଭକ୍ତିର ଶକ୍ତି ଚ୍ୟାନେଲରେ ସ୍ୱାଗତ। ବନ୍ଧୁଗଣ, ଆପଣମାନଙ୍କୁ ମୁଁ ଗୋଟିଏ ମନ୍ତ୍ର ବିଷୟରେ କହିବାକୁ ଯାଉଅଛି। ତେଣୁ ଆପଣମାନେ ଏହି ମନ୍ତ୍ରକୁ ଜାଣିଥାନ୍ତୁ। ଦରକାର ପଡ଼ିଲେ ନିଶ୍ଚୟ ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁ। ଆପଣମାନେ ଦେଖିଥିବେ, ପୁତ୍ରଟିଏ କିମ୍ବା ଝିଅଟିଏ କାମନା କରୁଥାନ୍ତି, କିନ୍ତୁ ତାଙ୍କର ବନ୍ଧ୍ୟାଦୋଷ ଥିବାରୁ ସେମାନଙ୍କୁ ସେ ସୁଖ ମିଳିନଥାଏ ଏବଂ ଏହି ବନ୍ଧ୍ୟାଦୋଷର ନିରାକରଣ ପାଇଁ ସେମାନେ ହଜାର ହଜାର ଟଙ୍କା ଖର୍ଚ୍ଚ କରିଥାନ୍ତି। ଡାକ୍ତରୀ ଔଷଧଠାରୁ ଚେରମୂଳି ଔଷଧ ବ୍ୟବହାର କରିସାରିଥାନ୍ତି, କିନ୍ତୁ ତାଙ୍କୁ କିଛି ସୁଫଳ ମିଳିନଥାଏ। କିନ୍ତୁ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଏମିତି ଏକ ମନ୍ତ୍ର କହିବି, 100% କାମ ଦେବ ହିଁ ଦେବ। ଏହି ମନ୍ତ୍ରକୁ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଶୁଣିବାର ଅଛି କିମ୍ବା ଜପ ମଧ୍ୟ କରିପାରିବେ। ଦେଖିବେ ପୁତ୍ର ସୁଖ ଲାଭ କରିବେ ନିଶ୍ଚୟ, ଯେଉଁମାନେ କି ବନ୍ଧ୍ୟାଦୋଷର ଶିକାର ହୋଇଥିବେ। ଚାଲନ୍ତୁ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଷ୍ଟାର୍ଟ କରିବା। ଏହି ମନ୍ତ୍ରଟି ହେଲା ଗୋବିନ୍ଦ ବାସୁଦେବ ମନ୍ତ୍ର। ଜପ କଲେ ଅପୁତ୍ରୀ ପୁତ୍ରବତୀ ହୁଏ, ବନ୍ଧ୍ୟା ସନ୍ତାନ ଲାଭ କରେ। ଦେବକୀ ସୁତ ଗୋବିନ୍ଦ ବାସୁଦେବ ଜଗତ୍ପତେ ଦେହି ମେ ତନୟଂ କୃଷ୍ଣ ତ୍ୱମହଂ ଶରଣଂ ଗତଃ। ଦେବକୀ ସୁତ ଗୋବିନ୍ଦ ବାସୁଦେବ ଜଗତ୍ପତେ ଦେହି ମେ ତନୟଂ କୃଷ୍ଣ ତ୍ୱମହଂ ଶରଣଂ ଗତଃ। ଦେବକୀ ସୁତ ଗୋବିନ୍ଦ ବାସୁଦେବ ଜଗତ୍ପତେ ଦେହି ମେ ତନୟଂ କୃଷ୍ଣ ତ୍ୱମହଂ ଶରଣଂ ଗତଃ। ଦେବକୀ ସୁତ ଗୋବିନ୍ଦ ବାସୁଦେବ ଜଗତ୍ପତେ ଦେହି ମେ ତନୟଂ କୃଷ୍ଣ ତ୍ୱମହଂ ଶରଣଂ ଗତଃ। ଦେବକୀ ସୁତ ଗୋବିନ୍ଦ ବାସୁଦେବ ଜଗତ୍ପତେ ଦେହି ମେ ତନୟଂ କୃଷ୍ଣ ତ୍ୱମହଂ ଶରଣଂ ଗତଃ। ଦେବକୀ ସୁତ ଗୋବିନ୍ଦ ବାସୁଦେବ ଜଗତ୍ପତେ ଦେହି ମେ ତନୟଂ କୃଷ୍ଣ ତ୍ୱମହଂ ଶରଣଂ ଗତଃ। ଦେବକୀ ସୁତ ଗୋବିନ୍ଦ ବାସୁଦେବ ଜଗତ୍ପତେ ଦେହି ମେ ତନୟଂ କୃଷ୍ଣ ତ୍ୱମହଂ ଶରଣଂ ଗତଃ। ଦେବକୀ ସୁତ ଗୋବିନ୍ଦ ବାସୁଦେବ ଜଗତ୍ପତେ ଦେହି ମେ ତନୟଂ କୃଷ୍ଣ ତ୍ୱମହଂ ଶରଣଂ ଗତଃ। ଦେବକୀ ସୁତ ଗୋବିନ୍ଦ ବାସୁଦେବ ଜଗତ୍ପତେ ଦେହି ମେ ତନୟଂ କୃଷ୍ଣ ତ୍ୱମହଂ ଶରଣଂ ଗତଃ। ଦେବକୀ ସୁତ ଗୋବିନ୍ଦ ବାସୁଦେବ ଜଗତ୍ପତେ ଦେହି ମେ ତନୟଂ କୃଷ୍ଣ ତ୍ୱମହଂ ଶରଣଂ ଗତଃ। ଦେବକୀ ସୁତ ଗୋବିନ୍ଦ ବାସୁଦେବ ଜଗତ୍ପତେ ଦେହି ମେ ତନୟଂ କୃଷ୍ଣ ତ୍ୱମହଂ ଶରଣଂ ଗତଃ। ଦେବକୀ ସୁତ ଗୋବିନ୍ଦ ବାସୁଦେବ ଜଗତ୍ପତେ ଦେହି ମେ ତନୟଂ କୃଷ୍ଣ ତ୍ୱମହଂ ଶରଣଂ ଗତଃ। ଦେବକୀ ସୁତ ଗୋବିନ୍ଦ ବାସୁଦେବ ଜଗତ୍ପତେ ଦେହି ମେ ତନୟଂ କୃଷ୍ଣ ତ୍ୱମହଂ ଶରଣଂ ଗତଃ। ଦେବକୀ ସୁତ ଗୋବିନ୍ଦ ବାସୁଦେବ ଜଗତ୍ପତେ ଦେହି ମେ ତନୟଂ କୃଷ୍ଣ ତ୍ୱମହଂ ଶରଣଂ ଗତଃ। ଦେବକୀ ସୁତ ଗୋବିନ୍ଦ ବାସୁଦେବ ଜଗତ୍ପତେ ଦେହି ମେ ତନୟଂ କୃଷ୍ଣ ତ୍ୱମହଂ ଶରଣଂ ଗତଃ। ଦେବକୀ ସୁତ ଗୋବିନ୍ଦ ବାସୁଦେବ ଜଗତ୍ପତେ ଦେହି ମେ ତନୟଂ କୃଷ୍ଣ ତ୍ୱମହଂ ଶରଣଂ ଗତଃ। ଦେବକୀ ସୁତ ଗୋବିନ୍ଦ ବାସୁଦେବ ଜଗତ୍ପତେ ଦେହି ମେ ତନୟଂ କୃଷ୍ଣ ତ୍ୱମହଂ ଶରଣଂ ଗତଃ। ଦେବକୀ ସୁତ ଗୋବିନ୍ଦ ବାସୁଦେବ ଜଗତ୍ପତେ ଦେହି ମେ ତନୟଂ କୃଷ୍ଣ ତ୍ୱମହଂ ଶରଣଂ ଗତଃ। ଦେବକୀ ସୁତ ଗୋବିନ୍ଦ
वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण
तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण
तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द
वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः। देवकीसुत गोविन्द वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण तमहं शरणं गतः।